हाँ, देखो पानी कतका भरे, इहीच मेर हे, ये दो आए। देखो, नान नान ला डालत हन ए दे। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो आप मन ला देखाबो जेन हमर फर्स्ट बोर करे रहेन, पहली बोर में पानी कहाँ तक हे अउ कतका पानी भरा हे। कई झन मन के तो पानी नइ दिखे, झुक्खा रहिथे, तभो चलथे नहीं भूरी। अउ जब ये हमर कोड़इस ना, ओ समय करीब, मैं का कहत हूँ, तिल देख, ओ का कहत रहे, करीब 15 फीट या के फीट हे, 15 फीट के आसपास ना पानी दिखत रहिस। आप मन वीडियो में जेन देखे हो, ते मन जानत हो। हाँ, अउ ओतका पानी भराए के बावजूद पानी नइ चला, ये सोचनी बात हे। अउ घर वाला मन ह, माँ मन किथे कि एमे अउ मोटर डालबो किथे, का हिसाब से डालही, नइ जानो मैं ह। तोर से हो सकथे वो ह। ते कैमरा संभालते। ये हाथ अभी कट गई है, तेकर सेती। हाँ, तो ठीक है, तो कैमरा संभालबे। ये दे अच्छा खासा घूमत हे। मगर जात कति हे ते समझ में। ये उल्टा हे, ये निकलत हे। हाँ, बस, बस, तो बस एला खोल थोड़ा से। एक एक कन ढीला करना है। तो संगवारी हो, थोड़ा से खोलथन एला, फिर आप मन बने रहो। तो फाइनली संगवारी हो, खुल गे, अब चलथन। नहीं दिखे उसन में का? दिखत तो नहीं है, मगर बाजत हे। हैं? आवाज झनकथे ना। हाँ। कहाँ हस पानी, गंगा मैया आ जा, प्रकट हो जा गंगा मैया। नहीं दिखत पानी, मगर आवाज आवत। देख संगवारी हो। नहीं दिखत। वो घाम नहीं, घाम रितिस ना तो ओखर रिफ्लेक्स में हम दिखतिस। या टार्च हम दिखी का, वो लाबो ता। घर के टार्च ला। दिन में उतना कहाँ पानी तो नहीं दिखत हे, काबर कि अंधेला हे। येला डाल के देखथन, अउ वहाँ ना एक एक कन झिरझिर झिरझिर आवाज आ, सुने के कोशिश करू। झरना कस। हाँ, देखो पानी कतका भरे, इहीच मेर हे, ये दो आए। देखो, नान नान ला डालत हन ए दे। हे, पटा जी तो मन मत डाला, मैं टार्च लाय जात हूँ। टार्च एक बेर देखना जरूरी मोला। संगवारी हो, टार्च ला डरे हूँ अउ टार्च ला के देखत हो ना, तो आप मन ला बतात हूँ मैं ह, एमे तो नहीं दिखत हे, नहीं मोला दिखत हे, मगर मोबाइल में दिखना मुश्किल हे। मुश्किल हे कि एमे दिख पाही। काबर बताओं कि ये हा 85 फीट के आसपास हमर केसिंग हे, ठीक हे। ऐसे कर, ए बेटा हट पहले, हट हट, मोबाइल गिर जाही त मारू मैं। हाँ हाँ, 1 मिनट रुक। रुक जा, रुक जा, रुक जा, 1 मिनट रुक, तो हम देख, 1 मिनट, वो मैं जूम करे हूँ, दिखी थे। ये देखा कन दिखत हे, अउ वो बीच में ना वही दिखत हे, वो धारी, मतलब जेन केसिंग ला ना हमन ह छेदा करवाए ना, जाली मरवाए हन, तो वही में ले पानी एकदम एक कन नहीं मात्रा में एक कन जूम करत हूँ। रुको बेटा, वो हटो नहीं यार, तो मन हाथ ला हटा बेटी, तो हाथ ला हटा, मोबाइल गिर जाही, हाथ ला हटा। त हम देखू तो मन मैं मोबाइल हटाहूँ त। ए दे, पानी दिखत हे, मगर एक वजह से साफ नहीं दिख पाही। ते का हे संगवारी हो, अभी चेक करके आए हो ना, त ओमे जेन हमर एक ठन जाली मराए रिहिस गा, लास्ट वाला, पहली वाला मतलब जाली मराए हे, उहमे के छेद ले ना एक एक कन धार बरोबर पानी आवत हे। हव, जब बोर खोदइस ना तो 15 फीट में मतलब पानी भरे रहिस होही, वो ताज़ा पानी हे मतलब, जब हमन शुरू में देखेन त वो, मगर अभी जेन पानी हे सबसे नीचे में उतर गे, लास्ट जहाँ तक जैसे कि 90 फीट में अभी पानी हे केसिंग के, जतका हमर केसिंग हे ना ओखर नीचे में। अउ अगर ऐसे लगत कि हमर दू ठन पाइप अगर जाली मराए रहितिस ना तो पानी के लेवल कुछ अलग रहितिस। मोर कहना संगवारी हो, अगर एक पाइप अउ जाली मराए रहितिस ना, छेदा वगैरह हो रहितिस, तो रिजल्ट दूसरा मिलतिस। जैसे कि मैं इंस्टाग्राम में दू तीन ठन वीडियो देखे हूँ, शायद बिहार के हरे ओमन ह, या झारखंड या बिहार के होही, ओला मैसेज तक करे रहे हूँ, रिप्लाई करे, "भैया आप कॉल करो," कहिके कॉल करत हूँ तो उठावत नहीं है। ओमन ह जाली मारथे, बोर होए हुआए में ओमन ह जाली मारथे, तो ओमे फायदा होथे। तो मैं ओमन ला कांटेक्ट करत हूँ, जेन पैसा लगही तेन लगही। अगर आके अगर चेक वगैरह करतिस ना, तो मैं जाली वगैरह मरवाए रहितेंव। अउ का उपाय हे तेला आप मन अउ बता सकथो कि का ब्लास्ट कराना चाहिए कि का कराना चाहिए? पानी है बर एखर ले कम हे, एखर ले कम हे माँ, एमे ज्यादा सुनाथे, गदगद गदगद चलथे त। हैं? एमे? तो वो है तो अभी देखे न संगवारी, वो 10 मिनट, मतलब 5 मिनट चलही, चुमुक ले बंद हो जाही, फेर चलथे, फेर चालू हो जाथे, फेर। अउ ये जेन हमर बोर हे, एको कन पानी नहीं छोड़त हे, ये चलते रहिथे कंटिन्यू। बड़ा समस्या हे गा। तो ठीक है, अभी धान छिता गे, मैं थोड़ा से मेहनत करथन, बने रहो आप मन। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर आज के मिनी व्लॉग में। तो देख सकथो हमन माई पीला, बच्चा पाल्टी, लइका पिचका सबके साथ हमन हा बाड़ी आहन। बाड़ी आहन अउ हमन ह यहाँ थरहा लिहे डालथन भाई। ये धान के थरहा, धान छिता गे, जोता गे, दे पूरा बाड़ी मन हे दे। एखर बर आप मन ला फुल वीडियो बनाए हूँ, देखे ल मिलही। तो सब कोई लगे हन, खेती बाड़ी के सीजन आ गे, तो बारी बखरी ए दे के झगड़ा झगड़ा तक होवत। तो बारी बखरी के दिन आगे, खेती खार के तो जरूरी हे। तो धान ह छिता गे अउ हमन बोवत हन हरहुना मौसरी, हाइब्रिड मौसरी का। ये दे, ये कंपनी के धान हे। कमेंट करके बताओ ये अच्छा हे त नहीं हे, हाइब्रिड मौसरी। तो संगवारी हो, बहुत दिन बाद दाऊ ह काम में आज हाथ बटाए हे, बहुत दिन बाद संघरिस हे। अउ जो हमन अभी काम बूता करत रहेन, ओह लगभग होने वाला हे कि इतना झन हवन ना, तेकर सेती थोड़ा जल्दी होवत हे। खनावत नहीं हे तो खन जल्दी से। तो ये दे, ये दतके बस बचे हे, तहान हो जाथे। आप मन कमेंट करके बताओ कि हमन पिछवाए थोड़ी हन, थरहा थरहा डाले बर कहाथे यार। बहुत झन डाल डरे हे, अउ डालत हे अपन अपन सुविधा अनुसार। पानी के जे सुविधा रहिथे, ओमन ह पहिली ले डाल चुके हे, अउ हमर अभी थोड़ा देख के डालत हन। गिरे रहिस कि अभी 2 दिन पहिली नहीं बनत रहिस। हाव, अउ अभी भी आप मन ला बतात हों, ये दे, ये देख, ऐसा के ये ढेला मन पूरा किचरा किचरा हे, पूरा पानी एम भर गे रहिस ना, इही कर गड्ढा होथे, त ये ढेला तक फूटत नहीं हे, मारत हन कुदारी में त। 2 दिन होए पानी छोड़े, आज अउ कल। शनिवार अउ आज रविवार, दुए दिन छोड़े, हो सक कल अउ पानी बताए मोबाइल में भाई, 60% बतावत। 1% रहिथे त बहुत गिर जथे, ते 60% के घलोक चुक जथे, ऐसे ऐसे होथे। कोई गारंटी नहीं रहे कब मौसम ह कति हवा। हमारा ये 2-4 दिन पहले डाल डरतेन हमन, मगर वही है पानी की वजह से नहीं डाले रहे। एती चलत हे संगवारी हो, अउ ओदे वाले में तो बहुत बन हे, त ओमे कुछ बोबे दाऊ? बाद में बता। खाली रही ओहा। इतना बन हे नहीं, देख सकथो, थरहा एम डालत हन त एम कम हवे भाई, वैसे। अउ अभी ट्रैक्टर ह अउ आहे ते ह वहाँ गुडू घर के ला जोतत बारी ला, साथ ही साथ राचर खुल्ला हे, ट्रैक्टर आए जाए के सुविधा हे त इसे के। अउ ओकर बाद अउ कुछ काम करही ट्रैक्टर ह? बहुत काम, मांदा बनाही, मांदा। अइया। भिंडी बर मांदा खींची। भिंडी बर मांदा खींची, ओकर बाद अउ ये वाला में थोड़ा सा भांटा वाला में जोता हे ना, ओकरो उहू में मांदा चलाही। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। हमर काम बुता एदे लगभग होने वाला है। ए लिमेश, ते काम नहीं करत हस, मेड़ फोड़त हस। हाँ। अभी संगवारी हो, 7 बज के 3 मिनट हो गए हे, अंधेला होने वाला है। मैं अपन बाड़ी में बैठे हूँ, काबर कि राचर फेरका ला लगाना जरूरी है। आए बर हमर मरार बाड़ी में ट्रैक्टर आहे, खेत वगैरह कंप्लीट हो गए। बाड़ी के बाद खेत गिरिस भाई, ओखर बाद सब मरार मन आ गए। हमर होइस ना तान, काबर कि रास्ता एके ठन है। आज अगर ट्रैक्टर चल दिस त कल आने वाला नहीं है, तो सब मरार मन आ गए अउ अपन अपन बाड़ी मन ला पारी पारी जोतवावत हे। तो 7 बज के 3 मिनट हो गए हे, अउ का पता कतका टाइम लगही। ये देख सकथो, मैं ए मेर कुर्सी में बैठे हूँ, काबर कि वो मेर तार वगैरह घेरना है, भांटा में गरवा आ जाही, रूंध के जाना है, मतलब तार वगैरह ल कांटा मार के, ओकर बाद राचर वगैरह ल बंद करके। वो मांदा वाला काम ह आज तो नहीं हो पावे, होए रहितिस, मगर वो मन सब ह मोर ला, मोर ला, ऐसे कि के मांदा होए के बाद संगवारी वो दूसर के म जा नहीं सके। एक बार मांदा बन गए तो दिक्कत हो जाही, मांदा नहीं बने तो अभी जाके सबके ला कंप्लीट करत है। तो ये है संगवारी हो हमर बोर के हालचाल। अउ एक बात अउ विस्तार से का बताएं यार, वीडियो लंबा हो जाथे। ये बोर ए, आप मन वीडियो देखे हो त नहीं, एक सूरज विश्वकर्मा के नाम से हे, सूरज विश्वकर्मा सर्च करो, शायद वो ह बिहार से होही मोर ख्याल से भाई, एक नंबर वीडियो बनाथे। ज़्यादातर वो ह यही काम करथे बोर वाला, कभी कोनो बोर में बोरिंग डालही, वैसे ओटे वाला बोरिंग, या कोनो में जैसे कि जाली मारही, छेदा करही। अब एमे तो दू तीन ठन लगे हे, के फीट के रहिथे याद नहीं आत यार, एक ठो केसिंग ह, तो एमे तीन ठन डले हे ना, तो दू ठन में पूरा जाली मरा हे, अउ ओमे 90 फीट में, 80 या 90 फीट में ओमे जाली हे, ये का कहिथे का केसिंग डले हे, तो ओमे एके ठन में जाली मरा हे। तो वही दू चार ठो वीडियो देखत रहे हूँ, ओला ट्राई करत हूँ, अगर आ गे तो सुझाव अच्छा दिही। अभी सुझाव देवइया बतइया आदमी नहीं मिलत हे एकदम कि कोन जेन मिस्त्री यही वाला काम करे वाला, तो ओखरे वेट में हन, काबर कि अब बोए बर एक दिन आ गे तो पानी ज़्यादा चाहिए। सोचत हन कि ये जेन अभी ना भाजी वगैरह या भिंडी वगैरह कुछ डालबो, ऐसे कहिके सोचत हन। आप मन ला नया व्लॉग में कल वाला वीडियो में पता चल जाही, काबर कि घर में बात ला रखना है, का डालना है। या तो एक परत अभी धान के अभी थरहा डालबो, ओखर आए के पहिली अगर भाजी डाल देबो तो वो अच्छा खासा हो जाही। सोचत हन भाई इसने। तो बने रहो, ट्रैक्टर आवत तइसे लगत हे, आवत हे कि यह करत हे, आवत तइसे लगथे, जाए लगही मोला, काबर कि नया जाली मारे ना, खंभा गड़िया हे, तोड़ दिही एक कन में फंसी त।